ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया न्ह्यब्वया WDB ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकल सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि बिगेन तुलाधर, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया मिडिया एम्बेसडर पाखें छिकपिं सकसित लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन न्हियान्हिथं धाइथें विभिन्न कथंया ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु दु। झीसं न्हियान्हिथं धाइथें विभिन्न कथंया पाहांपिन्त थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु ज्याझ्वःया चर्चा परिचर्चा यायेगु झ्वलय् थौं नं छगू बिस्कं कथंया ज्याझ्वः ज्वनाः जि छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थौं झीसं फेसबुकय् बियागु सुचं कथं मेपिं विभिन्न पाहां ह्वयेत्यनागु खः। थौं झीसं चर्चा जुयाच्वंम्ह ताःइलंनिसें अभियन्ता लगे जुयाच्वंम्ह भाजु रवि शाक्यत हये धकाः धाइ, तर वय्कःया व्यक्तिगत कारणं यानाः झीसं वय्कःयात थुगु ज्याझ्वःसं थौंया दिं खुन्हु हये मफुत। अय्जूगुलिं झीसं हानं मेगु वालय् वय्कःयात हयेगु बचं नं जिं बियाच्वनागु जुल। थ्व बचं नाप नाप हे थौं जिं छगू छु धाइच्वना धाःसा नि, दकलय् न्हापां ला थौं एसईसी पास आउट जुयाः थौं गु न्हूगु जीवनय् पलाः थीपिं केहेँ किजापिन्त यक्व यक्व जिं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन अले व्यक्तिगत जि बिगेन तुलाधरपाखें वय्कःपिं केहेँ किजापिन्त यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। थौं वय्कःपिन्सं एसईसी पास आउट जुयाः गु वय्कःपिन्सं थःगु न्हूगु जीवन सुरुवात यानादिल। वय्कःपिं सकलं किजापिन्त वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें अले लिसें जि बिगेन तुलाधरपाखें नं हनाबना देछानाच्वनागु जुल, लिसें सम्मान नं यानाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् आः थौं झीसं गु जि पाहांपिं धाइगु खः, वय्कः मवः धाःसा थौं झीसं चाहिँ छगू मेगु कथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु कथं जि बिगेन तुलाधर छिकपिनि न्ह्यःने वयाच्वना। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथं ज्याझ्वः छिकपिन्सं न्ह्याबलें स्वयाच्वनादीगु खःसा न्हापा विभिन्न कथंया होस्टपिन्सं अथवा ज्याझ्वः न्ह्याकूमिपिन्सं चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु खः। थौंकन्हय् छिकपिन्सं निम्ह न्हूम्ह ज्याझ्वः न्ह्याकामिपिं छम्ह केहेँ व किजा झीगु न्ह्यःने वयाच्वंगु दु। वय्कःपिं नाप थौं वय्कःपिं WNO व थ्व न्हियान्हिथं ज्याझ्वःपिं नाप गुकथं स्वापू जुल, ज्याझ्वलय् गुकथं वय्कःपिनिगु दुहां झाल, अले थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगुलिइ वय्कःपिनि अनुभव छु दु? विशेष यानाः खुलस्त रूपं खँ ल्हायेगु खःसा छम्ह किजा भाजु अथवा पासा धाये जिं राकेश खड्गी, अले निर्जला महर्जन छिकपिन्सं स्यू, वय्कःपिन्सं थौंकन्हय् हरेक दिंसं थःगु पालय् खुन्हु थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। वय्कःपिन्सं नं विभिन्न कथंया पाहांपिन्त थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिन्सं खँल्हाबल्हा बियाकूगु दु। अय्जूगुलिं थ्व WDB ज्याझ्वलय् आः न्हूपिं निम्ह ज्याझ्वः न्ह्याकामिपिन्त म्हसीकेगु आजु कयाः थौं जिं थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत्यनागु जुल। अय्जूगुलिं दकलय् न्हापां थुगु ज्याझ्वःसं वय्कःपिन्त निम्हय्सितं हे छकलं हे लसकुस यायेपाखे वने। राकेशजी व निर्जलाजीत निम्हय्सितं हे लसकुस नापं ज्वजलपा यानाच्वना, लिसें नमन यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। म्हफु, छिकपिं निम्हय्सिगु? तसकं म्हफु, छिं म्हफु? म्हफु। दकलय् न्हापां ला जिं राकेशजीयात चाहिँ यक्व नि न्ह्यसः नि तये, छाय्धाःसा वय्कःया छगू जाँच एक्जाम जुयाच्वंगु दु, अले इखे तयारी बस वय्कलं छुं पति चाहिँ ई जक झीत बियादीगु दु, वय्कःयात नि जिं लसकुस यायेपाखे वने। राकेशजी, छितः लसकुस यानाच्वना थुगु ज्याझ्वःसं। अले जितः मेगु छगू धाःसा नि, थ्व WDB ज्याझ्वलय् छिगु अनुभव छु जुल, गय् थाय् जुल, गय् यानाः थ्व दुहां झायादिया, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये, गय् खः? थ्व WDB ज्याझ्वः चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया ज्याझ्वः चाहिँ न्हापांनिसें स्वयाच्वनागु हे खः। जस्तै बिगेनजु, जस्तै सिल्भियाजुपिं लगायतया इन्टायर टिमतय्सं चाहिँ थ्व जुन ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु ति, व प्रत्यक्ष प्रसारण चाहिँ व इलय् ब्यलय् स्वयाच्वनागु ति, व खनाच्वनागु ति नं खत। तर थुगु ज्याझ्वलय् चाहिँ जि गुकथं लात धाःसा चाहिँ जि नेपाल मण्डल टेलिभिजनय् नं आबद्ध जुयाच्वनागु दु। अन नेपाल मण्डल टेलिभिजनय् न्हापा सिल्भियाजु नं अन जिमिगु ति अन नेपाल मण्डल टेलिभिजनय् वय्कः छम्ह समाचार प्रमुख नाप नाप सञ्चालक समितिया दुजः नं जुयादी। वय्कलं चाहिँ जितः हरेक चिजय् चाहिँ थ्व इन्टरभ्यू ति असिले चाहिँ वय्कःया ति गाइडेन्स कथं चाहिँ अन जिगु ति प्रोग्रामया ति नं वय्कः टाइम टु टक चाहिँ वय्कलं कोअर्डिनेसन यानादीसा थन नं वय्कलं चाहिँ जितः चाहिँ थ्व WDB-लय् दुहां वयेगु चाहिँ ह्वःताः चूलाकादीगु खः। थ्व ज्याझ्वलय् ह्वःताः चूलाके थ्व अनुभव जुल, छि ला नेपाल मण्डल टेलिभिजनय् छगू कथंया पत्रकारिता ख्यलय् ज्याझ्वः न्ह्याकेगु कथं नं न्ह्यानाच्वंम्ह व्यक्तित्व जुल। थ्व ज्याझ्वः व नेपाल टेलिभिजनय् न्ह्याकेगु ज्याझ्वलय् छु पाः, छिं गय् कथंया अनुभव चाहिँ यानादिया? अनुभव ला अथे अथे खः। न्यूलि नं तयारी अध्ययन ला माःगु हे जुल। छुं नं विषयलय् झीसं सुं नं व्यक्तित न्ह्यसः न्यनेगु निंतिं पहिला झी पहिला रेडी जुइमाःगु जुल। झीके पहिला ब्यालेट व बुलेट झीके तयारी यानातयेमाःगु अवस्था जुल। मला, वय्कःयात छु न्यनेगु धइगु बारे वय्कःयागु रिसर्च नं सिकया, वय्कःयागु ब्याकग्राउन्ड छु खः धइगु अध्ययन याःगु व टेलिभिजनय् नं छता खः, थन अनलाइनपाखें नं, जुमपाखें नं छता खः। थुकी फरक धइगु थुकी कि अन चाहिँ अन स्टुडियोलय् क्यामेरा, एक्सन कट यागु, दथुइ छगू लाइटिङ अनसि फुक्कं दइ धाःसा थन चाहिँ झी क्वथाय् च्वनाः यंक झी अन न्ह्यइपुक, थः मनूयागु लिसे, थःथिति लिसे खँ ल्हाः थें चाहिँ खँ ल्हाये दइच्वंगु अनुभव चाहिँ जूगु अवस्था दु। अले थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नाप नाप जोडे जुयाः थुकथं ज्याझ्वः न्ह्याकेगुलिं अनुभव चाहिँ गथे जुल, गय् अनुभव चाहिँ जुइ खनी? अनुभव सन्तोषजनक न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु अवस्था दु। थ्व जिगु लगभग जि मांया ख्वाः स्वयेगु दिं नं जिं सुरु यानागु, अथे धइगु झीगु चतुर्दशी गबलय्, कौला चतुर्दशी मखुत थें, चौलागा कि, चौलागा चतुर्दशी नं, चौलागा आमय् निसें सुरु जूगु अवस्था खः। थौं तछलागा थौं खष्ठी तक थ्यंगु अवस्था तक एकदमै न्ह्यइपुसे च्वंगु अनुभव दु। विभिन्न पाहांपिनिगु लिसे अन्तर्क्रिया भलाकुसारी यायेत ह्वःताछ्वु लानाच्वंगु दु। नाप नाप नेपाःयापिं जक मखु कि जिं नेपाल मण्डल टेलिभिजनय् इन्टरभ्यू कइबलय् चाहिँ फिजिकल्ली काये मालीबलय् पोसिबल मजूपिं गेस्टतय् लिसे नं जिं चाहिँ भर्चुअली काये खन धयाः चाहिँ व छगू चाहिँ जिगु लागि चाहिँ छगू अझ प्लस पोइन्ट जूगु जिं। जितः चाहिँ छु लगे जू धाःसा राजेशजी, नेपाल मण्डल टेलिभिजनय् नं जिं छिं विभिन्न पाहांपिन्त खँल्हाबल्हा याःगु जिं स्वया, स्वये नं लं, न्ह्यइपुसे नं च्वं। तर नेपाल मण्डल टेलिभिजनय् इन्टरभ्यू कायेगु, थ्व दबुलिइ च्वनाः, थ्व प्लेटफर्मय् च्वनाः कायेबलय् चाहिँ उकथंया चाहिँ पाहांपिन्त न्यनेगु न्ह्यसःया तरिका, प्रकार, मला झी, झीसं एफएमय् जुल, जि एफएमय्, जिगु हिसाबं एफएमय् जिं न्यनेगु, थन न्यनेगु भतिचा चाहिँ जिं नं पाके माःगु थें अनुभव जिं याना। ताकि छितः चाहिँ गथे जू, थथे कथं टेलिभिजनय् न्यनेगु न्ह्यसः अथवा आम सञ्चार माध्यमय् न्यनेगु न्ह्यसः व थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन थुगु दबुलिइ तयाः न्यनेगु न्ह्यसः छिसं पाकाच्वनागु दु कि छि थः पहिला गय् यानाः कायेगु खः, उकथं काइच्वनागु खः कि? जस्तै छुं नं सञ्चारकर्मीतय्सं चाहिँ थःत न्ह्यब्वइबलय् थः दुने ति थः जक मखु कि थःके गुकथं अध्ययन खः, अन छु विषयलय् केन्द्रित जुयाः अन कायेगु खः धइगु ति उकी भर परे जुइ, विषयवस्तुइ भर परे जुइ। तर थन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया थ्व डब्ल्युडिबी प्रोग्रामय् चाहिँ अप्वः यानाः चाहिँ गेस्टयात प्राथमिकता बियाः कायेगु थन प्याटर्न दइच्वंगु अवस्था दु। व जूगुलिं चाहिँ भतिचा गबलय् गबलय् चाहिँ मछिं थें जुइ, मला। मछिं थें जुइच्वनीगु अवस्था। मला, व सञ्चारकर्मी थःके दुगु व जुन प्रश्न, जुन व न्ह्यसःयात चाहिँ थःम्हं थःम्हस्यां दबय् याये माःगु अवस्था चाहिँ व भतिचा व फिल जुइच्वंगु दु। बुलुं चाहिँ जिं भतिचा पाकाः ला च्वनागु अवस्था दु, तर गनं न गनं चाहिँ व पिज्वइगु ति, पिज्वइ। मला, छम्ह सञ्चारकर्मीके दइगु ति व छु धायेगु व छगू गुण नं खः। आः व राकेशजी ला थाइल्याण्डनिसें नेपाल मण्डल टेलिभिजन आबद्ध जू जुल। अले थन वयाः चाहिँ डब्ल्युडिबी होस्ट जुइ नं जुल। छिं अनुभव चाहिँ गय्, छितः चाहिँ गय् कथं अनुभव जुल, मला, अन न्हाचः नं जिं न्यना। अनुभव चाहिँ जस्तै थुकी आः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नाप थुकी आः बहनी छेँय् च्वनाः, न्हिसि ज्या याये धुंकाः हानं बहनी नं ज्या, वहे कथं ज्या दौरान हानं रिपिट याये माःबलय् थाकुल, अपुल, मला, गय् कथं ज्यू, के अथवा ला क्वथाय् च्वनाः थःगु कथं याये माःगु जुल, मला, न्हिसि ज्या याये धुंकाः हानं बहनी नं डब्ल्युडिबी ज्या याये च्वनेमाः उसि जाःगु कि जू गथे जू? जिगु थें अनुभव छु धायेगु ला, धायेमाल धाःसा छगू वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन वयाः चाहिँ छगू फ्री टाइम चाहिँ छगू मरु थें चाहिँ भचा ताय्का, छाय् धाःसा जि न्हिच्छि चाहिँ स्कुलय् नं जि आबद्ध दु। जि येँ महानगरपालिकाया शिक्षा विभाग अन्तर्गत नेपाल भाषा पाठ्यक्रम लागू जूगुलिं चाहिँ जि उकी नं छम्ह सेनामी खः। मला, व जि चाहिँ व जिगु ब्वनेकुथि चाहिँ बौद्ध महांकालय् श्री जनकल्याण महावि खः। अन सिधय्सात जि अन नेपाल मण्डल टेलिभिजनय् 4 बजे लिपाया ड्युटी धइगु जिगु नेपाल मण्डलय् जुइगु अवस्था खः। नेपाल मण्डलय् ई फाये धुंकाः हाकनं छेँय् वये धुंकाः छेँय् चाहिँ भतिचा आराम काये मखं थें चाहिँ थौंकन्हय् भतिचा छेँय् परिवार छेँजःतय्त चाहिँ ई बी मखं थें चाहिँ भतिचा गनं गनं चाहिँ फिल जुइच्वंगु अवस्था दु। तर व नाप नाप चाहिँ हाकनं थन इन्टरभ्यू काये धइगु थःगु रहरयागु छगू विषय जूगु कारणं चाहिँ थःगु छगू प्यासन दुगु कारणं चाहिँ व गुलि नं व म्हाइपुगु, गुलि नं व उसिं चाःगु चिज चाहिँ न्ह्यइपुकाः चाहिँ उकी परिणत यानाच्वनागु अवस्था दु। अच्छा, आः थ्व प्लेटफर्मय् खँ ल्हाये धुंकाः चाहिँ गेस्ट जस्तै छिं ग्वन्हु चले यानादी ज्याझ्वः? जि निन्हु। छु छु बार? जि बुधबार व शनिबार। जस्तै जितः चाहिँ, जि नं थःम्हं थें एफएमय् नं स्वये माःगु जुल, थन नं स्वये जू हिसाबं चाहिँ। व पाहां पिं माली जुल, अझ जिगु ला थःगु मेगु सञ्चार माध्यमय् नं ज्या याःगु हिसाबं नं पाहां पिं माली थाकु थें अनुभव जितः जुइ मला। गुलि थाकु, पाहां पिं माली थाकु मजू, थाकु अःपु गय् खः? पाहां पिं धइगु ला उलि थाकु ति अवस्था मरु। मला जस्तै मेन अवस्था धइगु गेस्ट माली थाकु का। आः थ्व सञ्चार प्रविधिपाखें याःगु जुल, फिजिकल्ली मखु, भर्चुअल्ली याःगु कारणं चाहिँ आपालं गेस्टतय्‌के प्रतिभा दु, आपालं गेस्टतय्‌के चाहिँ अनुभव दुसां नं वय्‌कःपिं चाहिँ प्रविधि सक्षम मजूगु कारणं चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ थन दुतिने मफुगु ति कारणं चाहिँ यक्व गेस्टतय्‌सं चाहिँ थुकी भतिचा उसिं जानाः भतिचा वय्‌कःपिं चाहिँ थुपाखें चाहिँ तापानाच्वंगु ति अवस्था दु। भरसक वय्‌कःपिन्त चाहिँ स्यना थुइकाः चाहिँ थुकी दुथ्याकेगु ति, वय्‌कःपिन्त अझ म्हसीकेगु ति चाहिँ जिगु ति कुतः दइच्वंगु ति अवस्था दु। मतलब छकः झी नं फइगु समस्या छिं धाइदिल। जुमया प्रविधि चाहिँ वय्‌कःत दुहां वयेत, जुमय् दुहां वयेत थाकु जुइ जुल का, मतलब वय्‌कःपिन्त। युज टु मजूगु कारण। युज टु मजूगु कारण। आः जि के मय्‌जु निर्जलायात नं छकः माइक अनम्युट यानाः चाहिँ इनाप यानाच्वना। निर्जला जी। आः जिं राकेशयात न्यने धुन, राकेशयात न्यने थें छितः नं जिं व हे न्ह्यसः नं प्रारम्भ याये। गय् यानाः चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन थुगु दबुलिइ दुहां बी झायादिया गय् खः? थुकिया निंतिं चाहिँ नि न्हापा जि लुमंके माःम्ह लुमु दिदी जुल। लुमु दिदी नं चाहिँ न्हापा हे जि वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया होस्ट जू खनी धकाः चाहिँ नि जि सिल्भिया म्याम, जि नितु दिदी, नरेश सरपिं वय्‌कःपिं दुबलय् चाहिँ उबलय् जोइन याकादीगु खः। अले व टाइमय् चाहिँ नि दक्व थःथःगु व्यस्तया कारणं चाहिँ नि लुमु दिदी चाहिँ नि जोइन याःसा तक नं थ्व सेड्युल चाहिँ जितः छुं नं मब्यू जुल। अले वइ लिसे चाहिँ I think almost 7 नासें 8 महिना धुंकाः तिनि लुमु दिदी फोन यानाः चाहिँ नि, छं चाहिँ थन होस्ट याना बीमाल, नितु दिदी निन्हु दुपति चाहिँ नि, आः चाहिँ छगू चाहिँ छं कया बीमाल धकाः धयादिउ जुल। अले अनंनिसें चाहिँ नि जि होस्ट याये सुरु याना वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनय्। गथे जुइ खनी, जस्तै निर्जला हप्ताय् ग्वःगु होस्ट याः? जि छन्हु ट्युसडे खुन्हु। छन्हु जक छाय् ले? निन्हु याये मास्ति कि मास्ति मवः? निन्हु यायेत भतिचा ला नं मखुत, छाय्‌धाःसा जि स्टुडेन्ट कथं जु, स्टुडेन्ट जू कथं चाहिँ नि, आः जिगु क्लास नं डेली जुइगु जुल। आः डेली जुन क्लास जुइ धुंकाः, छेँय् वये धुंकाः भतिचा फ्रेस नं जुइ लाइ मखुनि, असाइनमेन्ट त प्र्याक्टिकल त उतिकं हे दइ जुल। अब दयाच्वंतले छन्हु जुन 1 घण्टा जि मज्जा टाइम बी लाःगु जुल, व गेस्ट मालिउ नासें कयाः छन्हु चाहिँ बांलाक टाइम बी लाःगुलिं चाहिँ व हे छन्हु हे जिगु लागि चाहिँ आः तक गाः धयाः चाहिँ मालिका। जस्तै निर्जला चाहिँ थन वये धुंकाः चाहिँ थ्व स्वयाः न्ह्यःने नं छं चाहिँ मेबी होस्ट पाहांपिन्सं, होस्टपिन्सं चाहिँ अथवा धाये ज्याझ्वः न्ह्याकूम्ह मेपिन्सं चाहिँ न्ह्याकू ज्याझ्वः स्वया कि मस्वया, वय्‌कःपिन्सं पाखें चाहिँ छिं गुकथं थुइका कया, स्यनीगु गुकथं जुल, स्यंका वय्‌कःपिन्सं याःगु व थःपिन्सं यानागु चाहिँ छु पाः थें लगे जू, अले वय्‌कःपिन्सं नं छु छु बांमलाः यानाच्वंसा थःत उइत छु हे कथं प्रोग्रेस छु यानागु दु, गय् धाः, मेपिं होस्टपिन्सं याःगु प्रोग्राम छिं चाहिँ एक स्वयेबलय् चाहिँ गुकथं चाहिँ जजमेन्ट चाहिँ याना? हजुर, थ्व हे खँलय् चाहिँ नि दक्वसिनं थःथःपिं मनू धाइपिं थःथःपिं थःम्हेसिया युनिक हे जुइका न्ह्याबलें नं। दक्वसिनं सिमिलर धकाः ला जुइ नं वइ मखु, दक्वसिनं सेम धकाः जुइ नं मखु जुल। भति भति छुं न छु पाः नं पाइ, भति भति छुं न छु मिले नं जुइगु कथं जुल। आः थ्व हे कथं चाहिँ जितः थ्व डब्ल्युडिबीलय् गुलि नं होस्ट यानाच्वंपिं दु, आकनपिं दक्वस्यां नं व होस्ट याना चाहिँ सिक्क यः जुल। जि आकनपिं दक्वसिनं भिडियो चाहिँ न्हापांनिसें स्वः नं स्वया। जिगु नं न्हापा चाहिँ नि छकः इन्टरभ्यू जूगु कथं चाहिँ नि जि उबलय् नं नितु दिदी जिगु इन्टरभ्यू काःगु जुल, उबलय् नं बांलाक न्यना। व धुंकाः जि थ्व स्टार्ट याये न्ह्यः नं दक्वसिनं गय् याना सुरु याउ, गय् याना स्टार्ट एन्ड गय् याना याउ धकाः व दक्वसिनं भिडियो स्वये धुंकाः तिनि जि सुरुवात यानागु खः। सो, अयो जजमेन्ट कथं चाहिँ नि, जजमेन्ट कथं धाइबलय् चाहिँ अयो जजमेन्ट धकाः छुं नं मरु, दक्वसिनं द बांइ ला, अयो सुइ नं थ्व बांमलाः अयो धकाः चाहिँ सुइ नं मजू। निर्जलापट्टि खँ ल्हाःगु खःसा, निर्जला पहिला पहिला थथे यानाः इन्टरभ्यू कायेगु मला, जस्तै पाहांपिन्त खँ न्यनेगु, अयो कथं ज्या पहिला यानागु दु कि मरु, थन हे वयाः जू खः? हजुर, थ्व चाहिँ नि जिगु थन हे वयाः जू खः। न्हापा चाहिँ जि आः नं प्रोग्रामत होस्ट याना, प्रोग्राम होस्ट याःगु कथं चाहिँ जि आः स्टेजय् वनाः नासें कयाः कन्सर्ट अयो चाहिँ प्रोग्रामत होस्ट याना। जुन चाहिँ झी अडियन्सपिं नाप अपाय्‌सकं इन्टरेक्ट याये माली मखा। थन वयाः चाहिँ जि फर्स्ट टाइम थ्व इन्टरभ्यू कयाच्वनागु खः। फर्स्ट टाइम इन्टरभ्यू कयाच्वनाबलय् आकनपिन्सं गुलि यय्‌कल, गथे जू खः, आकनपिन्सं अब धयाः नि रिभ्यू नं बियादिसँ। अले थ्व हे कथं, थ्व फर्स्ट टाइम जूगु कथं चाहिँ नि, यक्व खँत सय्‌का नं च्वनागु दु, गय् याना इन्टरभ्यू कायेगु, गय् याना मनूतय् नाप गय् याना खँ ल्हायेगु, क्वेसन गय् याना प्रिपेयर यायेगु धकाः। व हे खः। अले व न्ह्यसः गय् याना तये माली, जस्तै निर्जला बेला, जस्तै राकेश सरया खँ ल्हायेगु खःसा, राकेश किजाया खँ ल्हायेगु खःसा, वय्‌कः ला व पत्रकारिता ज्या यानाच्वंम्ह जुल, झी आः थन मेपिं नं मिडिया ब्याकग्राउन्डय् ज्या यानाच्वंपिं जुल। अले छं चाहिँ गनं नं ट्रेनिङ स्रेनिङ पहिला काइ दु कि मरु मला, अले छकलं थन वयेबलय् चाहिँ थाकुल कि अःपुल, गथे जुल? हजुर, जिगु चाहिँ थ्व मिडियालय् धकाः चाहिँ नि अयो छुं नं ट्रेनिङ कयागु मरु। जि चाहिँ नर्मली आः होस्ट यायेपट्टि ट्रेनिङ व पब्लिक स्पिकिङ ट्रेनिङ जक कयागु दु। व नं झी थन काठमाडौं महानगरया उपप्रमुख सुनिता दिदी नाप कयागु जुल। अले व कथं चाहिँ झी इन्टरभ्यू चाहिँ छुं नं ट्रेनिङ कयागु मरु। अले थ्व हे झी भिडियो स्वया स्वया हे आः गय् याना इन्टरभ्यू कायेगु धकाः। अले झी आः तक ट्रेनिङ काइ मरु, अले क्वेसन पाहांपिन्त छु क्वेसन न्यनेगु, थ्व क्वेसन, छु क्वेसन धकाः, गय् याना क्वेसन, पहिला छु क्वेसन तयेगु, आयो छु थाकु थाकु अब उके थं गेस याना यानाच्वनागु, गय् यानाच्वनागु। हजुर, थ्व हे कथं चाहिँ नि जि पाहांपिं चाहिँ आः तकलय् फोकस यानाच्वंपिं चाहिँ, आः जि नं थः छम्ह आर्ट फिल्डं हे भतिचा बिलङ याये धाइ जि चाहिँ। आः व हे आर्ट फिल्डपाखे पाहांपिं कयाच्वंबलय् चाहिँ भतिभति आर्ट्स फिल्डपाखे चाहिँ गथे जुइ, गयो क्वेसन न्यनेमाः, व धकाः चाहिँ स्यू जुल। अले व हे कथं चाहिँ नि मेगु थ्व चाहिँ नि एआई नाप नं थ्व लिङ्क या, जि च्याटजिपिटीलय् चाहिँ नि थयो छम्ह मनू कलाकार छम्ह सु वःसा चाहिँ कलाकारत चाहिँ गयोपट्टि क्वेसन न्यनेगु, छु छु ब्याकग्राउन्ड वःसा चाहिँ गयो क्वेसन न्यनेगु। प्रविधि युज याना चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु। सिक्क न्ह्यइपुसे। व छगू नं जुल। आः जि हानं झी राकेशजीपाखे वये। राकेशजीं नं चाहिँ जस्तै थन डब्ल्युडिबीलय् चाहिँ गय् गय्‌पिं पाहांपिं नाप चाहिँ खँल्हाबल्हा ब्याका, गय् गय्‌पिं पाहां नाप चाहिँ खँल्हाबल्हा ब्याके अःपु, न्ह्यइपुसे च्वं, मला, थुकिया अनुभव चाहिँ छु दु? टेलिभिजनय् छु छु गय् गय्‌पिं पाहां कथं दु, अले थन चाहिँ गय् गय् पाहां कथं चाहिँ छिं हयाच्वना? आः थन चाहिँ हप्ताय् निन्हु दु। निन्हुइ चाहिँ छन्हु चाहिँ बुधबार चाहिँ समाजय् थःगु योगदान यानाच्वंपिं व्यक्तित्वतय्त न्ह्यसः कायेगु खःसा, इमित अन्तर्वार्ता कायेगु खःसा चाहिँ, शनिबार चाहिँ व्यापार व्यवसाय उद्यम लिसे स्वापू दुपिन्त कायेगु अवस्था जुल। पक्का नं छगू समाज सेवा यानाच्वंपिं, छगू समाजय् छुं योगदान यानाच्वंपिं व्यक्तित्वतय्त कायेत भतिचा सहज जुइ, छाय्धाःसा अन वय्कःपिन्के अनुभव दइ, थःपिन्के यानाच्वंगु ज्या दइगु अवस्था जुल। तर उइ नाप नापं चाहिँ उद्यम व्यवसायत लिसे कइबलय् चाहिँ वय्कःपिं चाहिँ छगू उद्यम व्यवसाय धइबलय् अन आय व्यययागु खँ वइ, अन थःयागु, अन नाफा घाटायागु खँ वइ, अन करयागु खँ वइ, विभिन्न खँत वइगु कारणं अन गोपनीयता दइच्वनीगु अवस्था दुगु कारणं चाहिँ व्यापार व्यवसायीतय्के चाहिँ हानं ज्या सः, तर खँ मसःपिं नं लानाच्वनीगु अवस्था जूगु कारणं चाहिँ अन भतिचा मछिनीगु अवस्था। वय्कःपिन्के पाखें चाहिँ खँ पिकाः चाहिँ यक्व हे थाकूगु अवस्था। वय्कःपिन्सं नमवाइबलय् चाहिँ अन हालाक भतिचा गय् याना चाहिँ 1 आवर चाहिँ अन व किल यायेगु धइथें चाहिँ अन हालाक चाहिँ भतिचा मछिनीगु अवस्था चाहिँ ब्वलनीगु चाहिँ भचा समस्या खने दु का। जितः छकः निकः छु हे, जिं नं थन पाहांपिं नाप खँ ल्हायेबलय् छम्ह पाहांयात चाहिँ छगू न्ह्यसः धाःसा वय्कलं व संसार फुक्क न्ह्यसः ब्याच्वनी, झीसं नं हे वाये माली मखु वय्कलं जक। तर छगू न्ह्यसः चाहिँ जाने धुन, नये धुन जक धाइ, मेगु हानं न्ह्यसः हरेक पटल न्यनाच्वने माली। गुगु पाहांपिं चाहिँ गुलि न्ह्यइपुसे खँ ल्हाये। आयो अनुभव छितः छु दु, गय् थाकु अःपु गय् दु? जितः ला ठिकै सन्तुलित, जिं आःतक पाहांत सःतीपिं भचा सन्तुलित हे कथं झायादीगु दु। तर जिं न्हाचः धयाथें व्यापार व्यवसाय याःपिं पाखें चाहिँ भतिचा खँ पिकाः भचा यक्व थाय् थाकु, भचा कष्टकर हे जू। उइ तुलनाय् चाहिँ समाजसेवा याइपिनिगु या छुं समाजय् योगदान यानाच्वंपिनिगु लिसे चाहिँ अःपु, जस्तै उखुन्हु तिनि जिं सिक्किमया, सरी, पश्चिम बंगालया खरसाङया झी अन गुरुजु पुरोहितया ज्या यानाच्वनादीम्ह अलंकार शाक्यजुयात जिं अन न्ह्यसः तया। वय्कःयात नेपाल भाषां हे वय्कःया लिसे चाहिँ फ्लुएन्टली मज्जां अन एकदमै न्ह्यइपुक चाहिँ वय्कःया लिसे चाहिँ अन खँ ल्हाये दत। मला, व चाहिँ छगू प्लस पोइन्ट थें च्वं। वय्कःयात जिं थन फिजिकल्ली काये माःगु खःसा व पोसिबल जुइ मखुति अवस्था, तर भर्चुअल माध्यमं नं वय्कःयात काये खंगु चाहिँ व छगू प्लस पोइन्ट खः। छु बांलाःगु इन्टरभ्यू कायेत चाहिँ छु छु खँ चाहिँ झीसं बिचाः यायेमाः? आः झी न्हूम्ह केहेँमय्जु निर्जला नं दु। जिं नं ला, छिं नं ताइल्यान्डनिसें ज्या यानाच्वना, छिपाखें नं जिं नं स्यना काये फइ धकाः चाहिँ छगू अनुभव चाहिँ गय् कथं चाहिँ बांलाक छगू इन्टरभ्यू यायेत चाहिँ छु छु कथं यायेमाः, जिमित छु कथं खँ यानादिसँ, निर्जला जि चाहिँ धन्य जुइ खः ला धकाः चाहिँ। आः जस्तै बिगेनजुयात ला जिं स्यनेमाःगु अवस्था ला मरु, वय्कः छि ला छम्ह मला ताइल्यान्डनिसें मला। निर्जलाजुयात न्हाचः धाःगु चाहिँ जि भतिचा असहमति का। एआई व खः झीगु लागि व छगू सहज व खये फु। तर गुलि नं चिजय् चाहिँ झीसं चाहिँ अन अन्तर्वार्ता कायेगु लागि धइगु चाहिँ झीगु रिसर्च हे खः। झीसं बल्लाके माःगु धइगु चाहिँ रिसर्च हे खः, अध्ययन हे खः। मला वय्कःयागु बारे झीगु ज्ञान झीसं हरेक थासय् छगू सञ्चारकर्मी जुइ धुंकाः झीगु मास मिडिया झी वये धुंकाः धइगु चाहिँ हरेक क्षेत्रयागु चाहिँ झीसं चाहिँ नलेज चाहिँ तयाच्वनेमाःगु अवस्था दु। व ज्ञान गबलय् गन थाय् लाक छु यायेत ज्यालय् जुइ धइगु व सीच्वनीगु अवस्था मरु, व न्ह्याथाय् नं ज्यालय् जुइ फुगु अवस्था दु। मला, व एआई नं छगू न्ह्यसः न्यनेत ला अन तत्कालया लागि ला व राहत दइ जुइ, तर व दीर्घकालीन चाहिँ जुइ मखु थें च्वं जिगु बिचारय् चाहिँ। मला, तर वय्कःयागु व यानाच्वंगु दु, वय्कःयात अझ थःगु हे क्रिएटिभिटी दःसा जिं बांलाइ धकाः जिं छगू केहेँ मय्जु जुयाः चाहिँ जिं छगू सल्लाह सुझाव कथं कयादी धकाः जिं भलसा कयाच्वना। मखला, जिगु बिचारय् मेन अध्ययन हे खः, अध्ययन मदय्कं छुं नं जुइ मखु। मला, अध्ययन याये माल हरेक चिजया। व जुल धाःतिनि व रस चाहिँ गन खने दइ धाःसा इन्टरभ्यूलय् खने दइ का। धाले व अझ पाहांपिन्त चाहिँ झीसं चाहिँ न्ह्यसः तयेबलय् चाहिँ वय्कःपिन्त मछिंकेगु झीसं कुतः याये माः कि, मला, वय्कःपिन्त सहज रूपं झीसं प्रस्तुत जुइ माः कि, कुतुकुला न्यने माः कि, वय्कःपिन्त चाहिँ भचा लिसः बीत थाकु कथं झीसं याये माः कि, गय् कथं व्यवहार चाहिँ याये माः झीसं? झीसं पाहांतय्त छु उद्देश्यं सःतेगु धइगु खँ खः। झीसं छु विषयवस्तुया खँ ल्हानाच्वनागु? झीत माःगु विषयवस्तु छु खः? जनतां न्यने चाहेगु जूगु विषय छु खः? छि गोरो दत, छि जाने धुन ला, छि क्यने धुन ला, छि म्हं फु कि म्हं मफु, छिगु प्वाः गय् च्वं, छिगु छ्यं गय् च्वं धकाः न्यनेत जनतां चाहे जुयाच्वंगु अवस्था दु ला कि वय्कःपाखें, वय्कःयागु पाखें चाहिँ लिसनरतय्सं, भ्युवर्सतय्सं चाहिँ छु चाहे जुयाच्वंगु अवस्था दु? मला, छम्ह पत्रकारयागु, वय्कःयागु प्याटर्न दइ, व जनतां छु अपेक्षा यानाच्वंगु अवस्था दइ, व अनुसार चाहिँ न्ह्यसःत तये माःगु अवस्था दु। झीसं न्ह्यसः तयेगु सुइत थाकुगु लागि न्ह्यसः तयेगु अवस्था मखु। वय्कःयागु ज्याया खँय् न्ह्यसः तयेगु, वय्कलं छु यानाच्वंगु खः, वय् जक न्ह्यसः तयेगु खः। अझ उति न्ह्यसःया दौरानय् वय्कलं सही यानाच्वंगु खःसा, अन वय्कलं सही, सञ्चार धयागु ला छगू मनूयागु, झीगु समाजया न्हाय्कं खः नि। वय्कलं गथे ज्या यानाच्वन, व न्हाय्कंयागु व रिफ्लेक्सन जक ला खः नि। मला, झीसं व थाकु अःपु स्वयाः नं झीसं काकेगु अझ उति उद्देश्य मखु झीगु। वय्कलं गय् यानाच्वन, व हे झीसं चाहिँ न्ह्यब्वयेगु खः, व समाजया न्हाय्कं खः। तर गुम्हें गुम्हें जिगु नं अनुभव का, थौं चाहिँ छगू झी ज्याझ्वः न्ह्याकामिपिनि अनुभव कनेगु दौरान जितः नं कने मास्ति वल थन। जितः चाहिँ छु जुइ धाःसा नि, गुम्हें गुम्हें चाहिँ न्ह्यसः इन्टरभ्यू कायेबलय् जि थौं छगू इन्टरभ्यू नि धाःसा, बिगेन सर, बिगेन जी छु छु न्ह्यसः वइ, गय् व न्ह्यसः वय्कःपिन्सं माली, मला। आः अनुभव ला राकेशजी नं दइ जि। छु दइ, छिं अय् यानाः पाहांपिन्त चाहिँ न्ह्यथु हे न्ह्यसः बिया कि मबिया, छिगु अनुभवय् छु दु? छितः आः क्वेसन त वः कि मवः? जिगु अनुभवय् चाहिँ न्ह्यथु चाहिँ जिं न्ह्यसःत बी मयाना। जिं पाहांतय्त जिं चाहिँ झी थ्व थ्व विषयलय् छलफल चाहिँ झीगु ब्याकेगु जुइ। मला झीगु चाहिँ गेस्टयात चाहिँ एकदमै च्वन्ह्याकेगु नं मखु, एकदमै वय्कःयात क्वह्यंकेगु नं मखु। झीगु विषयवस्तु चाहिँ थुलि छिं यानाच्वंगु ज्यायागु, छिं यानाच्वंगु, छिगु क्षेत्रयागु खँत जुइ, अन पिहां वनीगु अवस्था जुइ मखु, तर झी चाहिँ थ्व थ्व जुइ धकाः चाहिँ जिं धायेगु चाहिँ याना, तर जिं व न्ह्यसःत क्यना, असिं याना, व ला इन्टरभ्यू जुइ मल नि, व ला नाटक जुल नि। निर्जला हके छु जुइ थ्व? निर्जला न्ह्यसः बी थें च्वं, न्हिलाच्वन वल। हजुर, जिं चाहिँ न्ह्यसः बिया छाय् धाःसा जिं चाहिँ नि यङ्स्टर्सपिं नाप भर्खर यङ जेनेरेसनपिं नाप कया, अले थुके चाहिँ नि यङ जेनेरेसनपिं आः चाहिँ गथे धाःसा चाहिँ नि आःया जेनेरेसनपिं चाहिँ भतिचा पब्लिक स्पिकिङ नासे कया, अय्‌लि चाहिँ सिक्क ग्याप दु। जस्तै पब्लिक वया न्वताक नं वया मफुपिं दु। न्ह्यःने थः पासापिं गुलि खः व सर्कलपिं भतिचा पिहां वंला चाहिँ न्ववाइ मफुपिं दु। अय्‌सा वय्‌कःपिं पासापिन्त चाहिँ जिं हेल्प चाहिँ यानाबिया, तर गुम्हछि केसय् चाहिँ नि छगू निगू थासय् चाहिँ जिं न्ह्यसः चाहिँ मछ्वया, जस्तै थन राकेशजीं नं धयादीगु थें चाहिँ नि छु छु विषयलय् खँ जुइ, व खँ चाहिँ धयाबिया। तर व बाहेक चाहिँ नि डिटेल क्वेसन त छगू निगू थासय् चाहिँ छ्वयाबिया, तर छगू निगू थासय् चाहिँ डिटेल क्वेसन चाहिँ छ्वया मबिया। निर्जला केहेँ मय्जुयात छु चाहिँ सल्लाह सुझाव राकेशजीया? जिं न्हाचः नं धयाथें सल्लाह सुझाव याना वय्‌कः ला थः हे सक्षम नं खः। मखु, थ्व न्ह्यसः ब्यू खँय्, मे थ्व पाइत चाहिँ, थ्व पाइत वय्‌कःयात, वय्‌कलं ला छगू न्ह्यसः बी धकाः धयादिल मला। छिं चाहिँ छु धयादी वय्‌कःयात? मखु, आः न्ह्यसः थःथःयागु प्र्याक्टिस जुइ, प्याटर्न जुइ, मखु ला, थःथःयागु छगू शैली दइ जुइ नि, मखु ला। अब न्ह्यसः ब्यूगु, वय्‌कःयागु न्ह्यसः ब्यूगु शैली, व सहजताया लागि नं खः, मखु ला। व उत्तर थःम्हं गथे चाहे जू, गबलें गबलें हानं न्ह्यसः न्यनेगु जुइ जुइ नि, लिसः मवये नं फइ जुइ नि, अवस्था जुइ जुइ नि, व जुल ला चाहिँ अन समस्या जुइ फु, अन समस्या उत्पन्न जुल ला नं हानं व छगू कार्यक्रमय् छगू ब्रेक लगे जुइगु अवस्था ब्वलने फु, व गुलि खँय् चाहिँ व नं माली फुगु अवस्था जुइ फु, तर झीसं फयांफतले चाहिँ न्ह्यसः मब्यूसे चाहिँ वय्‌कःपिन्के छु दु थःम्हंसं यानाच्वंगु, झीसं न्यनेगु ला वय्‌कःपिनिगु अनुभव हे खः नि, वय्‌कःपिनिगु ज्या हे खः नि, मखु ला। वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु चिज, वय्‌कःपिन्सं पिने च्वंगु, एस्ट्रोनटय् वंगु, वय्‌कःपिं ग्रहलय् वंगु खँ कनेमाःगु अवस्था मरु, वय्‌कलं देश विदेशया खँ कनेमाःगु अवस्था मरु। वय्‌कः छु क्षेत्रय् खः, छु ख्यलय् खः, वय्‌कलं छु यानाच्वनागु खः, झीसं ला व हे न्यनेगु अवस्था खः, मखु ला। अले वय्‌कलं छु यायेत्यनागु दु, फर्दर वय्‌कःपिनिगु भविष्य छु असिं वय्‌कःपिनिगु योजनात दु, व हे न्यनेगु अवस्था खः। उकिं चाहिँ न्ह्यसः हे बीमाःगु अवस्था थें तक चाहिँ मताः का। 5WH च्वनेमाल का झी, 5WH नं ज्या। पक्का नं झी 5W1H ABC, मला, झीगु जर्नालिज्मयागु जुन फर्मुला दु, 5W1H नाप नापं ABC, accuracy नं दयेमाल, ब्यालेन्स नं जुइमाल, गेस्टतय् लिसे खँ ल्हाइबलय् क्रेडिबिलिटी नं जुइमाल। मखुला, झीसं ABC यागु, झी व नियमय् व सूत्रय् च्वने फत धाःसा जक झीसं चाहिँ छगू पक्का छगू सञ्चारयागु कथं चाहिँ झीसं छम्ह पक्काम्ह सञ्चारकर्मी जुइगु अवस्था थें च्वं का जिगु बिचारय्। राकेशजी, थ्व प्लेटफर्म वल, थ्व ला छगू संस्था खत, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन धाःसा त न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः, अले झी नेवाःतय्गु भावनायात क्वहां कनाः न्ह्यायेमाःगु संस्था। थ्व संस्था चाहिँ न्हियान्हिथं न्ह्याथें WDB ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व संस्था आम सञ्चार माध्यमय् छिं न्यनेगु अन न्ह्यसः व थ्व संस्था थ्व दबुलिइ च्वनाः उकथं न्ह्यसः न्यने छि कि मछि, छिं थुइत गुकथं बिचाः यानाच्वना? न्ह्यसः जब अन एयर जुइ, झी संस्था खः, तर झी संस्थाय् झी जक च्वनाः आः थन झी ग्वःम्ह दु। झी गुम्ह जक च्वनागु खःसा चाहिँ अन छु न्यनेगु धइगु अवस्था जुइ। जब थ्व प्रसारण जुइ, फेसबुकया माध्यमं अन लिसनर्सत, भ्युवर्सत, अन विभिन्न थासय् वनेगु अवस्था जुइ। अन थाय् लाक चाहिँ थ्व संस्थायागु व छगू टेलिभिजन धइगु खँ जुइ मखु। अन थाय् लाक व धइगु चाहिँ छगू छु धइगु, थ्व छगू माध्यम खः। मखुला, व चाहे व टेलिभिजनयागु, व चाहे स्याटेलाइटयागु माध्यम छाय् मजुइमा, चाहे व फसय्‌यागु वेबयागु माध्यम छाय् मजुइमा, व चाहे सञ्चार माध्यमयागु, व चाहे सामाजिक सञ्जालयागु माध्यम छाय् मजुइमा, व प्रत्येक मनूया ल्हातय् ल्हातय् थ्यनी, व प्रत्येक मनूया कम्प्युटरय् थ्यनी, व प्रत्येक मनूया टिभी थ्यनीगु अवस्था जूगु कारणं थ्व छगू सोशल नेटवर्किङ साइट व संस्थायागु जूसां तबि नं थ्व चाहिँ छगू जिगु बिचारय् चाहिँ छगू चाहिँ थ्व छगू मास कम्युनिकेसनय् जूगु कारणं चाहिँ थुकी थ्व न्ह्यसः तये ज्यू, थ्व न्ह्यसः तये मज्यू धइगु चाहिँ व बन्देज व छु धाये व अछिं चाहिँ याये मज्यू थें च्वं। जितः छु जुल धाःसा उखुन्हु छगू जिं ज्याझ्वः न्ह्याकागु दौरान चाहिँ छु जुल धाःसा झीसं छुं कथंया खँ ल्हायेबलय् चाहिँ, पाहांपिं नाप खँ ल्हानाबलय् जिं न्यूरोटया विषयप्रति खँ ल्हानाबलय् चाहिँ छम्ह निम्हय्सिं थ्व WDB ज्याझ्वः नेवाः विरोधी ज्याझ्वः कथंया खनेदत धकाः नं अय् कथंया कमेन्ट याःपिं नं दु। अय्जूगुलिं चाहिँ झीसं न्ह्यसः तयेबलय् चाहिँ भतिचा संयमित जुयाः न्ह्यसः तयेमाः खः ला, ताकि चाहिँ संस्थायात आक्षेप मवयेमाः कथंया चाहिँ ज्या यायेमाः खः ला धकाः चाहिँ अय् अनुभूति जिं याना। जिगु अनुभूतियात कयाः राकेशयागु अनुभूति खँ चाहिँ छु दु? जि ला थुकी न्हूम्ह खः, जि ला उलि अनुभव मदुनि। मखुला, थन स्वकुमि हनेबहःपिन्सं गुकथं जिगु खँयात कयाच्वंगु दु, व वय्कःपिनिगु हे जिम्माय् त्वःता। जि चाहिँ छु धाये धाःसा व जन्जिरय् बाने जि चाहिँ जितः भतिचा व अछिं मरु। मखुला, जिगु बिचारय् छु धाःसा वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन संस्थायागु ला खः, तर झीसं थन ब्यागलं झीसं नां बीच्वनागु दु, World Newah Organization Daily Broadcast धकाः। मखुला, जस्तै भगिनी सम्बन्ध धकाः धइ नि झीसं। थ्व छगू जिगु बिचारय् थ्व छगू स्वायत्त जुइमाः थें च्वं। आः व गुलि तक जिगु खँ पाय्छि जू मजू व थःगु थासय् दु, आः व हनेबहःपिन्सं अथे याःगु अवस्था खः। झीसं ला थन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पेज स्वयाः नं झीसं ला World Newah Organization Daily Broadcast धइगु छगू ब्रान्ड हे जुइधुंकूगु अवस्था, व छगू ब्रान्ड दयेकेगु तरखरय् दइच्वंगु अवस्था खः नि। यदि व ब्रान्ड दयेकेगु खःसा चाहिँ उकी चाहिँ तक्यने मज्यू थें च्वं। ज्यू, ज्यू। आः जिं छितः न्यना। आः थ्व होस्ट यायेगु दौरान चाहिँ छिं आःतक गय् गय्‌पिं पाहांपिं हया, जस्तै युथत ला छिं वइच्वंगु जुया जुल मला। आःतक यानाबलय् चाहिँ छिं गु एपिसोड याना, गु एपिसोड चाहिँ छितः थाकु थें ताल मला, पाहांपिं मालेत गुलि तक थाकु, गय् खः? प्रायः छकः यानाच्वंगु दु। हजुर, जिगु चाहिँ न्ह्याबलें ट्युसडे ट्युसडे जिगु कथं चाहिँ नि जितः यङ्स्टर्सपिं हयाच्वनागु जुल। यङ्स्टर्सपिंले नं पाहां कथं चाहिँ नि, जि भतिचा आर्ट फिल्ड नाप स्वापू तयाच्वनागु जुया चाहिँ नि आर्ट फिल्डय् जस्तै झी युवापिं, गुरु जुइधुंकूपिं, कलाकारपिं, अय्‌पिं चाहिँ हयाच्वनागु जुल। म्युजिसियन्सपिं, वय्‌कः वय्‌कःपिं चाहिँ हयाच्वनागु जुल। आः थ्व उके चाहिँ नि झी पाहां कथं हयेत चाहिँ भतिचा थाकु चाहिँ गन धाःसा मनू मालेत चाहिँ थाकु मजू। तर वय्‌कःपिं चाहिँ भतिचा जिं न्हाचः धाइथें चाहिँ नि आःयापिं यङ जेनेरेसनपिं पब्लिक स्पिकिङले मवःनि। अनि पब्लिक स्पिकिङ मवः जुया चाहिँ इन्टरभ्यू धाइबलय् चाहिँ नि, जुमय् इन्टरभ्यू जक धाःसा तक नं वय्‌कःपिं चाहिँ भतिचा हिचकिचाइ चाहिँ जू, छगू स्टेप चाहिँ ल्यूने चाहिँ वः का न्ह्याबलें नं। थ्व जि बीत चाहिँ गय् यानाः नवाये, छु नवाये, जितः नवाये मवः, जितः नवायेत ग्याः धाइपिं चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ यक्व हे दु आःयापिं यङ्स्टर्सपिं। वय्‌कःत चाहिँ भतिचा पाहां लुइका काये धुंकूसां नं ल्यूने चाहिँ छेँलिपिं चाहिँ दु का। अले थ्व कथं चाहिँ पाहांपिं मालेत ला ठिकै जू, अःपु धायेमाली का। अले पाहांपिं जुल, जस्तै थ्व ज्याझ्वः छगू कथं नेपाल भाषां ज्याझ्वः न्ह्याःवनीगु जुल, जुल। भाषायात कयाः चाहिँ न्हू जेनेरेसनपिन्सं चाहिँ छु धाइच्वनागु दु धाःसा चाहिँ नेपाल भाषायात बांलाक ल्हानाच्वंगु मरु, न्हू जेनेरेसन नेपाल भाषा त्वःता वन धाइच्वंगु इलय् चाहिँ थ्व भाषायात कयाः चाहिँ निजलयात थ्व खँल्हाबल्हा यायेत चाहिँ गुलि तक थाकु, जितः नेवाः भाय् इन्टरभ्यू बीमास्ति वइ, तर नेवाः भाय् खँ ल्हाये मसः धकाः थथे थथे समस्या छितः वः कि मवः? हजुर, व चाहिँ यक्व हे जूगु दु। जि गुलि मनूतय् नाप नापलाइबलय् चाहिँ नि, आः थ्व छंगु इन्टरभ्यू काये खनी, छिगु इन्टरभ्यू काये धाइबलय् चाहिँ नि, अहँ, जितः नेवाः भाय् खँ हे ल्हाये मवः, जि थु चाहिँ थु, तर लिसः चाहिँ बी मवः धकाः धाइपिं चाहिँ वय्कःपिं यक्व दु यङ्स्टर्सपिं आःयापिं। व जूगु कथं चाहिँ नि, आः झीगु थन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं थ्व जुन डेली ब्रोडकास्ट यानाच्वंगु दु, आः थुके चाहिँ नि नेपाल भाषा हे कम्पलसरी मयाःगु दु, आः थुके झीसं खस भाषां नं इन्टरभ्यू कायेगु सुरु याःगु दु कथं चाहिँ नि, आः जिं नं व हे अनुसार चाहिँ सोचे यानागु दु, आः व हे कथं चाहिँ वय्कःपिं नाप खस भाषा जक जूसा तक नं वय्कःपिनिगु इन्टरभ्यू काये चाहिँ वय्कःपिन्त म्हसीका चाहिँ बी धकाः। निर्जला चाहिँ थ्व डब्ल्युडिबी ज्याझ्वः बाहेक चाहिँ मेगु छु ज्या यानाच्वनागु दु, थःगु पति बारे नं भतिचा कनादिसँ। जि चाहिँ आः स्टुडेन्ट खः, जि बायोटेक्नोलोजी ब्वनाच्वनागु दु, भर्खर ब्याचलर खः। अले थ्व हे कथं जि छगू निगू प्रोग्रामत होस्ट याना, जुन जस्तै कन्सर्टत, मेगु छुं नं फर्मल प्रोग्राम, इन्फर्मल प्रोग्राम, अले चाहिँ होस्ट याना। अले व हे कथं जि क्यालिग्राफी याना, अले जिगु चाहिँ थःम्हेसिगु संस्था दु, लोकल युथ नेपाल धइगु। अले व हे संस्थाय् चाहिँ जि अध्यक्षया रूपमा चाहिँ नि च्वनाच्वनागु दु। राकेशजी, छिगु बारे छकः नं मला, डब्ल्युडिबी होस्ट बाहेक चाहिँ छि मेगु गन गन न्हाचः छिं भतिचा ला धयागु ला, डिटेलली छकः गन गन गय् गय् कथं आबद्ध छु दु? जि विशेषतः, जि न्हाचः नं धयातन, नेपाल मण्डल टेलिभिजनय् जि सञ्चारकर्मी कथं ज्या यानाच्वनागु जुल, पत्रकार कथं, मला। नाप नाप चाहिँ जनकल्याण माध्यमिक विद्यालयलय् चाहिँ जि नेपाल भाषाया स्यनामि कथं आबद्ध दु धाःसा जि नेपाल खड्गी सेवा समितियाम्ह चाहिँ पुलांम्ह ल्यू छ्याञ्जे नं कथं जि ज्या यानाच्वनागु अवस्था खः। आः चाहिँ जि भचा दिपाः कयाच्वनागु अवस्था, व जिगु व्यक्तिगत कारण, नाप नापं शैक्षिक कारण, नाप नापं चाहिँ जि आः चाहिँ जि मास्टर्स जोइन यानाच्वनागु अवस्था दु। व हे मास्टर्सया परीक्षाया दौरानय् जि थन नोट स्वस्वं जि थन चाहिँ थन इन्टरभ्यू नं बीच्वनागु अवस्था दु, जि थन भचा यानाच्वनागु अवस्था दु। मला, आःयात थुलि हे खः नि, जि स्ट्रिक्टली यक्व यक्व सुभाय् दु। निसें जि राकेशजीत जि ज्याझ्वः लिपांगुलिइ चाहिँ जिं छिगु बारे न्यने ल्वःमंगु मखु, थौं दबुलिइ थ्व खय्‌त ला छिगु म्हसीका ला यक्व न्ह्याबलें वइच्वंगु दु। अय्‌सां नं छित थौं थ्व ज्याझ्वः मार्फत थौं स्वकुमि भाजु मय्‌जु मार्फत छित कने मन दुगु छुं खँ दुसा कनादी फइ। ज्याझ्वः लिपांगुलिइ दु, छाय्‌धाःसा जिं छित याकनं बिदा बियाच्वना, छिगु चाहिँ एक्जाम नं दु जूगुलिं चाहिँ छित जिं लिपांगुलिइ छुं धाये मन दुगु खःसा कनादी। जिं धाये माःगु ला खासय् छुं मदये धुंकल, जिं कने माःगु फुक्कं खँ कने धुन। मला, जिगु धाये माःगु अवस्था छु धाःसा थ्व झी चाहिँ हलिमय् न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः कथं चाहिँ थ्व ब्रान्ड जुया वइच्वंगु दु। थ्व चाहिँ एकदम सकारात्मक खः। मला अझ थ्व, व झीसं बोली जक मखु कि थ्व डब्ल्युडिबी ज्याझ्वलं चाहिँ थ्व चाहिँ छगू व्यवहारय् नं उत्रे जुइच्वंगु अवस्था दु, याये फइगु अवस्था दु। गुकथंले धइबलय् झीसं म्हुतुं छप्वालं नं धइच्वंगु अवस्था दु, तर झीसं गबलें नं कःघाये फइच्वंगु अवस्था मदु। मला न्ह्याबलें झी स्वनिगलय् क्यंकुनाच्वंगु अवस्था दु, नाप नापं विदेशय् वंसां नं विदेशय् नेवाः भाय् सःपिं जक नेवाःत खः धइबलय् झी क्यंकुनाच्वनेमाःगु अवस्था दु। थ्व कार्यक्रम व थ्व माध्यम, थ्व छगू दबुलिं चाहिँ छु छगू प्लेटफर्म बिल धाःसा, नेवाः भाय् मसःपिं, स्वनिगलं पिने च्वंपिं नं नेवाःत खः नि। वय्कःपिं नं विभिन्न थीथी ख्यलय् योगदान यानाच्वंपिन्त नं, छिकपिं चाहिँ थन जिमिगु लागि उलि हे इम्पोर्टेन्स दु। छिकपिन्त नं म्हसीका चाहिँ थ्व सकल नेवाःतय्सं म्हसीकेमाः, सकल नेवाःतय्सं चाहिँ छिगु योगदान व छिगु चर्चाया बारे नं थुइकेमाः धइगु चाहिँ, व जुन झीसं व हसना बीच्वनागु अवस्था दु। उकिं यानाः चाहिँ थ्व छगू दबू छगू प्लेटफर्म चाहिँ छगू अवसरया रूपय् चाहिँ परिणत जुइच्वंगु चाहिँ जिं ताय्काच्वनागु अवस्था दु। जिगु व्यक्तिगत रूपं ला छुं धायेमाःगु मदु। जिगु बरु ज्याझ्वःत गथे च्वन, छु जुल, मला गथे ताइच्वंगु अवस्था दु, स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं चाहिँ प्रतिक्रिया बियादीत नं जिं इनाप यानाच्वना। थुलि हे। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, निसिमा नाप हसना बियाच्वना छिगु चाहिँ जाँच अझ व जु एक्जाम बांलाक जुइमा, छिगु तकमे थःगु ब्वनाच्वंगु दु, छिगु यात्रा सफल जुइमा, अझ नं छि सञ्चार ख्यलय् न्हू कथं, छिगु न्हूगु प्रविधि कथं, न्हू कथं छि न्ह्याःवने फयेमा धइगु कामना नं यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना राजकर। हस्, यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नाप नापं थौंया जितः थन नवायेगु ह्वःताः चूलाकादीगु निंतिं जिं बिगेन जुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं ओल्ड नेवाः अर्गनाइजेसन, नाप नापं डब्ल्युडिबी या सम्पूर्ण इन्टायर टिमयात सुभाय् देछासें जि थौंया ज्याझ्वःपाखें नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कः खः राजेश खड्गीजी, थौं झीसं वय्कः नाप नं खँल्हाबल्हा यानाच्वना। वय्कः छम्ह नं थुगु डब्ल्युडिबी ज्याझ्वः कथं ज्याझ्वः न्ह्याकामि कथं दुगु दु। अले मेम्ह ज्याझ्वः न्ह्याकामि जि नापति निर्जला महर्जनजी, ज्याझ्वः लिपांगुलिइ दु निर्जलाजी, जिं छिगु बारे न्यने ल्वःमंगु व थौं थ्व दबू मार्फत कने मन दुगु छुं खँ दुसा नं लिपांगुलिइ कनादी फइ छु दु? हजुर, आः थ्व हे कथं चाहिँ झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं जुन थ्व याना वयाच्वंगु दु डेली ब्रोडकास्ट धकाः। आः थुके चाहिँ जिं छु धायेमास्ति धाःसा जुन झी नेवाः ख्यलय् जक याना वइच्वंपिं यक्व यङ्स्टर्सपिं दु, जुन चाहिँ झीसं थःगु त्वालय् त्वालय् खनी, तर अय्‌सां नं वय्‌कःपिन्त चाहिँ नि, वय्‌कःपिं नकतिनि मस्त तिनि खः, वय्‌कःपिन्के छु हे दु धाइथें चाहिँ नि, झीसं छगू थासय् चाहिँ नि स्वयाच्वनी। व वय्‌कःपिन्त चाहिँ नि थकायेत चाहिँ जिं ट्राई यानाच्वनागु दु। गय् यानाः थकाये जुइ, वय्‌कःपिं नकतिनि नकतिनि पिचिचिह्वःपिं मस्तपिं जुइ, तर वय्‌कःपिं गुरु जुइ धुंकूपिं जुइ, थीथी थासय् चाहिँ नि गुरु जुइ धुंकूपिं जुइ। वय्‌कःपिन्त चाहिँ थकाये वनासे कया। थ्व हे कथं चाहिँ झी यङ जेनेरेसनपिन्त नेपाल भाषा जुन थथे यानाः इन्टरभ्यू कयाः चाहिँ नि, थ्व डेली ब्रोडकास्ट थथे यानाः यानाः चाहिँ जुन छगू नेपाल भाषा झीसं प्रमोट यानाच्वनागु दु। आः थ्व यङ जेनेरेसनपिन्के चाहिँ थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नं थ्यनाच्वंगु दु। भर्खर भर्खरपिन्सं नं न्यनाच्वंगु दु इन्टरभ्यू जुइ धकाः धाइबलय् थीथी कलाकारपिं, थासय् थासय् थ्यंपिं कलाकारपिं थ्यनीबलय् चाहिँ नि वय्‌कःपिनि इन्टरभ्यू न्यनाः नं गुम्हेस्यां चाहिँ झी थ्व नेपाल भाषा भति भति थुया वयाच्वंगु दु। उकिया निंतिं चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं यानाच्वंगु थ्व इन्टरभ्यू डेली ब्रोडकास्ट इसुके बांलाः। अले थ्व हे कथं चाहिँ नि झी आःयापिं यङ जेनेरेसनपिन्त चाहिँ न्ह्यःने हयेगु कथं चाहिँ नि झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं जुन थ्व डेली ब्रोडकास्ट यानाच्वंगु दु, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, निर्जला के मय्‌जुयात जुन वय्‌कलं बांलाक ज्याझ्वः न्ह्याकादी, वय्‌कलं न्ह्याकादीगु ज्याझ्वः स्वयाः वय्‌कःयात हल्लाः, सल्लाह सुझाव बी धइगु आशा भलसा नं तयाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना निर्जला जी, थःगु म्ह जिमित बियादिल, यक्व यक्व सुभाय् दु थौं। सुभाय्। अथे सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। थौंया ज्याझ्वः झीसं विशेष कथंया पाहां, मेपिं पाहां रवि शाक्ययात हयेगु झीसं कुतः यानाच्वनागु खः। तर वय्‌कः छुं ई थःगु व्यक्तिगत कारणवश वय्‌कः झायादीगु मफुनि। झीसं WDB ज्याझ्वः थुकी न्हूपिं निम्ह पाहां ज्याझ्वः न्ह्याकामिपिन्त म्हसीकेगु आजु कयाः झीसं निर्जला महर्जन ज्यू, राकेश खड्गी ज्यू नाप खँल्हाबल्हा यानागु जुल। थौंया खँल्हाबल्हा गथे ताल, छिकपिन्सं थःगु राय सल्लाह बियादीत नं इनाप यासें लिसें हानं छकः थौंगु SCCBP केहेँ किजापिन्त सकसितं यक्व यक्व भिंतुना देछासें थौंया ज्याझ्वःसं जि बिगेन तुलाधर, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया मिडिया एम्बेसडर बायावनीगु जः फुनाच्वनागु जुल। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्।